लजरुस नाम कार एगो अबदिन बिमार हुई रहे। ऊ मरियम और उकार बहिन मारथा कर गाव बेतनिय्याह कार रहेक वाला रहे। ई ओहे मरियम रहे जे बेस महकेक तेल से प्रभु के माखलाक और अपन केस से उकार गोड़ के पोंछलाक। उकार भाई लजरुस बिमार रहे। दुयो बहिन मन यीशु के खबैर भेजलाए, हे प्रभु देख जेके तोय प्रेम करिसला ऊ बीमार आहे। यीशु ई सुन के कहलाक, ई बीमारी मोरन कर ना लगे, पाहे ई ईश्वर कर महिमा लगिन है के कि इकर से ईश्वर कर बेटा कर महिमा हो। यीशु मार्था, उकार बहिन मरियम और लजरुस से प्रेम करत रहे। ई सुन के कि लजरुस बीमार आहे, ऊ जे ठिन रहे और हुए 2 दिन रह गिलाक। उकार पाछे ऊ गो अपन चेला मन से कहलाक, आवा हमरे औरे यहूदिया राज जाब। चेला मन कहलाए, हे गुरु तनिक दिन आगे हुआ कर अबदिन मन तोके ढोंगा से मारे खोजत रहे और ते हुए जाए खोजत हिस। यीशु जवाब देलाक, का दिन कर 12 घंटा नी होवेल? जे दिन में चलेल ऊ नी ठेसाइल, काली की ऊ मन ई संसार कर इंजोत के देखेन। पाहे अगर केहो रात के चलेल ऊ ठेसाइल, काली की उकर में इंजोत नहीं खे। इतना काहे कर पाछे ऊ औरे उमन से कहलाक, हमरे कर संगी लाजरुस निंदा थे, पाहे मोय उके नींद से जगाइक ले जात हो। ताल चेला मन कहलाए, हे प्रभु अगर ऊ निंदा थे तो बेस हो जाई। यीशु ई उकर मरण कर बारे में कही रहे, पाहे उकर चेला मन समझ लाए कि नींद से सुते कर बारे में कहा थे। से ले यीशु उमन के सफा सफा कहलाक, लाजरुस मोर जाहे और मैं तोहरे कर चलते खुशी आहो कि मैं हुआ नी रहो, जेकर से तोहरे विश्वास करवा, पाहे आवा हमरे उकर ठिन जाब। इकार में थोमा गो जे दिदुमुस कहायल अपन संगी चेला मन से कहलाक, आवा हमरे हो उकर संगे मोरेक ले जाब। हुआ पहुँच के यीशु के पता होलाक कि लजरुस के कबर में राखल 4 दिन हो जाए है। बेतनिया यरूशलेम कर भीरे 2 मील लेखे दूरिया रहे। ई लगिन भाई कर मोरन में शोक प्रकट करे ले यहूदिया राज कर ढेरे अब दिन मान मार्था और मरियम से भेंट करे ले आए रहा। जैसने है मार्था ई सुनलक कि यीशु आवत है, उकर से भेंट करे ले गेलाक। पहे मरियम घर में बैठले है रहे। मार्था गो यीशु से कहलाक, हे प्रभु अगर तो यहाँ रहते तो मोर भाई नी मोरता, और मोई जानन कि तो ईश्वर से जे कोनो मांगबे ईश्वर तो।